नाज़रीन अवामी न्यूज़ में खबरें सिलसिलो जारी है। इन वक्त खैबर मां ख़बर ईंदा सिंध सरकार तरफान कोरोना की वबा ते कंट्रोल करण बाद सिंध में तैलीमी ادارا खोलण जो 30 अगस्त जो नोटिफिकेशन जारी थियण खां पोइ मटियारी ज़िले में सरकारी तोड़े खांगी स्कूल खोलिया विया आहिनि। शागिर्दनि में ख़ुशी जी लहर ॻोठ जुमो शौक़ जे गवर्नमेंट बॉयज़ प्राइमरी स्कूल, गवर्नमेंट मिडल स्कूल, गवर्नमेंट बॉयज़ हाई स्कूल कैंपस खैबर ऐं गवर्नमेंट बॉयज़ प्राइमरी स्कूल खैबर में भी स्कूल खोलिया विया। उन मौके ते शागिर्दनि जे वालिदैन सरकारी स्कूल खोलण जे करे ख़ुशी जो इज़हार त कयो, पर हुकूमत ते तनक़ीद कंदे चयो त केतिराई महीना सरकारी स्कूल बंद हुअण करे शागिर्दनि जी तैलीम खे मुतासिर कयो वियो हो। जॾहिं त सिंध में तक़रीबन प्राइवेट स्कूल त खुलियल रहिया, सरकारी स्कूल खोलण जे करे शागिर्दनि में इंतहाई ख़ुशी जी लहर छायल हुई। उन सां गॾोगॾु उस्तादनि जो चवणु हो त असां शुक्रगुज़ार आहियूं सिंध हुकूमत जा जंहिं बंद पयल तैलीमी इदारा ॿीहर खोल रहा। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।